जिंदगी में आप लोगन ने देखो होइए कि जब आदमी को ब्याह हो जाए तो एक ही लुगाई का समय में आदमी को मूड़ से लेके एड़ी तक पसीना गिर जाए। लेकिन ई कहानी में एक ही आदमी की तीन तीन लुगाई हैं। और तीन तीन लुगाई का समय में आदमी को पसीना काँ काँ से गिरे, जो आप लोग सोचो। ई कहानी में शुरू से एंड तक जो ही पता चल रहे हैं, तो देखो। एक मिनट, एक मिनट। हाँ? अपन घर तो चले जाए, पहले जा तो सुन लो हमारी, तुम जैसे आई हो तैसे। तो अब घर नहीं है, को पतो। तो घरे तो जाने ही तो आए। तो हाँ, एक्सेप्ट नहीं करने तुम्हारे लाने। वे तो सब कर ले, चलो घर। हम एक मिनट पहले फोन लगा अपने दोस्त का, तुम्हें दोस्त के रोक के रखें और आठ एक दिन हम मना लें, तो फिर तुम्हें घर लोग चले, ठीक है? हाँ। हेलो, इते आओ तनक, इतनी गली में खड़े हैं, आओ। का कह रहे? और ओए कक्कू भैया, कब आ गए? अरे भैया, सब ठीक है। और पढ़ाई लिखाई हो गई? सब हो गई, सब हो गई। कौन है? जी हाँ, तुम्हारी भाभी। भाभी है? आओ, अब एक बात सुनने तुम्हें, वो कछु पूछने नहीं है। अब तुम एक काम करो, तुम्हारा जो बाहर वाला कमरा है, हाँ। वो में इनकी व्यवस्था करो ठहरावे की, ठीक है? हाँ। आओ, हम कल आ रहे, तो फिर सब बताएं तुम्हें, सब हो जाए, ठीक है? हाँ। लो, ले जाओ। आ जाइयो कल। आओ, आओ, आ जाए। लो, आ जाओ, हाँ। व्यवस्था कर दो इनकी, ठीक है बेबी, हमारा है। आओ तो। समधी को फोन आवा। हेलो समधी साहब, राम राम। अरे कैसे खबर ले लई? अरे तुम बिल्कुल फिकर नहीं करो, अपने मोड़ा की और तुम्हारी मोड़ी की सगाई बचपन में तय हो गई थी, तो ऊकी कोनो फिकर की बात नहीं है। अब हमारी रह गई जुबान, आज शाम के पढ़ाई खत्म हो गई, उसे कल बात भई थी फोन पे। सो वो आज शाम तक आओ जात। सो वो आज आ जे, कल के परों हम दो जने आए, सो मोड़ी की विदा करा लेंगे। नहीं, नहीं, ज्यादा टूम टाम करबे की जरूरत बिल्कुल नहीं है। काहे, हमें पतो है कि थोड़ी बहुत फसल की, अरे कमी, बिल्कुल कछु नहीं करियो। अरे हम दो जने आए और कल बहू की विदा करा लेंगे। अरे बिल्कुल चिंता नहीं करो, बिल्कुल फिकर नहीं करो, कल की बात पक्की हो गई, अब हम कल ही आ रहे हैं दो जने, ठीक है? रंदो, रंदो, ठीक है, हो। जी रहो। काहे, आदि तो आ गो? हाँ, सो अब आदि तो हमने तो। कौन मोटर से आओगे? अरे नंदा से अपनी। अच्छा, हम तो जान रहे थे कि मिलो आऊंगे। अरे हाँ, का एक घंटा पहले आ गए, तुमसे कहा है। चलो, अच्छी बात है। अरे बात कहाँ हुई? दक्की की शादी, क्या तो कहा जो? काहे, तो नहीं है खबर? हमें कब बताई? जी मोड़ी से तोरो ब्याह बचपन में तय कर दो, तो ऊके बाद से बात हो रही थी। अच्छा, हमसे बिना पूछे दद्दा कैसो ब्याह होगा जो? कैसी बिना पूछे? काहे तुम काल के मोड़ी मोड़ आया? तुम्हें है पता कि का हमें अपने ब्याह को तय करवे को कोई अधिकार नहीं है। तुमने बचपन में ब्याह कर दो, ना हमने देखो वालो, ना कछु को पतो ही नहीं है। तुम्हें पतो नहीं है, अपने खानदान में मोड़ी को और मोड़ा को ब्याह बचपन ही में तय होत। लेकिन दद्दा, हमें एक बात बताओ ना तुम्हारा ब्याह से पहले। का बात बताऊं ने, हमें कोनो बात नहीं सुनने। जब पढ़ाई लिखाई पने लिखा धरो। लेकिन एक बहुत जरूरी बात है दद्दा, बात कोनो जरूरी बात हमें सुनने नहीं है। हमने जोन कह दई, सो कह दई। जा जमींदार नन की जबान या। लेकिन दद्दा, हमारी बात सुन लो। का बात, कौन बात सुन? एक बहुत जरूरी बात। तुम जाओ, अपनो काम करो, इतने दिमाग खराब नहीं करो। तुम हमारे बाप या कि हम तुम्हारे बाप? हाँ, तो आप ही। तो जब हम बाप आए तुम्हारे, तो बाप की बात भी मानो। बात मानने में कौन मना करे? हमें एक बात बताऊं, नहीं बात तो सुन लो हमारी। तुम्हें कोनो बात न बताओ और न हम सुने। हमें कल बहू को लुआवे जाने, सो जाने। और जाओ, मुँह हाथ धो, जो बैग में उते पटको। अबे मिल ले रे 1 लाख रुपया जे हमारे। दादा, वेलु नहीं है, मोए लो अबे नहीं है। कैसे नहीं है? नहीं है। ऐसे काम नहीं चल रहे। कैसो हो तो बताओ तुम। जा गोली खाने आएगा, नहीं है पैसा तो। हम गोली वोली न मारो, हम तुम्हारे सेवा करत रहबी, गाड़ी आड़ी धोत रहबी, तो तुम्हारी धरी है। सेवा से काम नहीं चल रहे, पैसा तो चाहने हैं। पैसा नहीं आवे हमारे लोग, कहाँ है पैसा, तुम्हें कौन पतो नहीं है? तुम लोग दो ऑप्शन हैं, या तो तुम गोली खाओ, नंता जे हमारी बहन है, सो इनके लाने साजो सो लड़का देखो, अच्छो, सुशील, सुंदर और अच्छो संस्कारी लड़का, सीधो साधो। कैसी बातें कर रहे दादा, तुम्हारा तो नाम है पूरे इलाका, तुम्हें डरात है, कपत है। तुम्हारे ब्याह करवाओ। यही तो तुम्हारे चाहे जहाँ हो जाने ब्याह। यही तो कमी है सो। हमारा नाम है, हमसे डरात है, तो यही से तो आदमी तैयार नहीं हो। ये जिम्मेदारी तुम्हारी है। क्या कर रही है हम, बताओ। तुम तो देख के देओ, लड़का देख के देओ, नंता 1 लाख रुपया देओ, और नंता गोली खाओ। अब तुम्हें जो करने सो तुम बताओ, क्या करने? गोली वोली ना मारो ना, हमारे लो पैसा जो ये कि हमारो एक दोस्त आओ है बाहर से पढ़ के। आओ। वो सीधो भी अच्छो है। आओ। हो सके तो वही से बात कर लेबी हम। लगाओ फोन, लगाओ है भाई, लगाओ फोन। अबई लगाइए। अबई लगाओ फिर तो, अबई लगाओ फोन। बात कर लेबी, तब के अबई करिए। बात को काम नहीं है, अबई लगाओ। हेलो कक्कू भैया, आइयो तो तना। अरे ते दादा लो बैठे हम। आओ। बुलाओ के दे भाई, आओ। आओ, आओ। आओ, ठीक है। अरे, कब लो आ रहा हूँ? आओ तू, अब कब तो आ रहा हूँ बे? पता करो कहाँ है? हाँ, मैंने कहा क्या बोल? कछु नहीं दादा, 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 सुन तना। अरे दादा। या देख लो इते। क्या देख लो? देख लो इनको लाने, पसंद है तुम्हें शादी के लाने? अरे कोई शादी वादी नहीं कर रहे। क्या कह रहे? क्या कह रहे? क्या नहीं कर रहे? कर रहे ना। कर रहे तो बस कर लो, चाहे कर लो। का हो ना दादा, सब कर रहे हैं हम। उनसे समझ लो, तुम अपने दोस्तों से समझ लो, का हो। शादी अच्छी है, कर ले, का हो जा। कहाँ जो पैदा होते? अरे पहले कहीं बता सकत तू? काय के लाने बोला? आज नाटक माटक में बतावा, मैं शादी वादी में। पता है तो हमारी जिंदगी के बारे में होती के अरे सुन तो, मों निपटा दे भैया। हमसे पूछी शादी की। अरे मों निपटा दे, मोरे प्राण फंसे थे यार। मों निपटा दे। समझता ना? जो भी चाहे करना तुम कर ले, दादा को नहीं सुनने की आदत नहीं है, ध्यान कर लो। सुन, हम आज तो निपटान दे। हाँ। कल की तैं देखी, हम नहीं ये रख पे, हमने तो बता नहीं। कर ले यार, कर ले। उनको पता अरे तैं जितने विधवा हो ना, हम तो बताए फिर। कहाँ विधवा हो? तो हमें ही मिले आप पूरे गाँव में, कहते हैं, हमें तान ले आओ। तुम ही तो खास हो एक हमारे, तो मैंने बता भी, किया बता भी, हाँ। और कौन बता भी? आप हथावा है, हम बताए, बस 2 दिन भागी हम कह रहे। 2 दिन तो ठीक है, उनको पूरे जान को सवाल है, इसे हम, हाँ। अरे तो उनको पूरे एरिया में नाम है। अरे, वो जो है। काहे की खुसर पुसर हो रही? कछु नहीं दादा, कछु हाँ, नहीं। हाँ, तो हम और नहीं जानत कछु। सुनो, अब केवल हम कहें और तुम सुनो। सुनाओ दादा। ये है हमारी बहन। आओ। तो देखो, तो देख लो, पसंद कर लो, पसंद कर लो सो, और नहीं कर लो सो, जाओ लो आ जाओ, तुम्हारा ब्याह हो तो सो होगा, अपने खुशी रहो। और रही बात कागज की, तो मैरिज सर्टिफिकेट, जो कछु भी कागज होइए, हम बनवा के तुम्हें पहुँचा दे। और दूसरी बात सुन लो, हमें कबहूँ शिकायत नहीं मिल जावे, हमें कबहूँ अगर सुनवे मिलो कि हमारी बहन को दुख भय, तो जो समझे रज्जो कि हम छई की छई उतार दें। अरे हाँ, समझ में आई? हाँ, हाँ, जब हाँ, तो समझ लियो। अरे आज तो तकलीफ हुई है। बस तो फिर ठीक है, बस हो गई पंचायत। दादा को ज्यादा ना सुनवे की आदत नहीं है। ठीक है दादा। ठीक है, तो बस जाओ। अलग थे हम साहब। लवा, लवा, चल। चलो, चलो। ठीक है दादा, है। आओ, जाओ, खुश रहो। एक रजाई तीन लुगाई, आफत जा बन आई। एक रजाई तीन लुगाई, आफत जा बन आई। कीसे, कीसे, कीसे कावे मोरे भैया, कैसी जा आफत बन आई। जा भारी नाराज। भारी नाराज है, जा भारी नाराज है, वा भारी नाराज है। तीसरी ऐसे हेरत है जैसे गिर रही गाज है। तीसरी ऐसे हेरत है जैसे गिर रही गाज है। तीनई घर में रोटी बन रही, सुख से ना खा पाई। तीनई घर में रोटी बन रही, सुख से ना खा पाई। कीसे, कीसे, कीसे काबे मोरे भैया, कैसी जा आफत बन आई। ऐसो ना कोऊ करियो, बिना मौत के ना मरियो। ऐसो ना कोऊ करियो, बिना मौत के ना मरियो। कीसे मोरे प्यारे भैया, रड़ुआ चाहे तुम रहियो। अरे सकई सकई में जे मरी जा रही, नैया कोनो दवाई। सकई सकई में जे मरी जा रही, नैया कोनो दवाई। कीसे, कीसे, कीसे काबे मोरे भैया, कैसी जा आफत बन आई। एक रजाई तीन लुगाई, आफत जा बन आई। एक रजाई तीन लुगाई, आफत जा बन आई। कीसे, कीसे, कीसे काबे मोरे भैया, कैसी जा जावे निपटाई। अरे हाँ पूजा डार्लिंग, का हो रहा? का कही तुमने? हैं? का कही? का कही तुमने अबे फोन पे, का कही? अरे का कही हमने? तुमने जा कही, हाँ पूजा डार्लिंग, को आए जा। पूजा, पूजा डार्लिंग को आए जा, को आए। सुनो, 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 नहीं, नहीं, को आए, पहले जो बता। अरे को नहीं, तुम्हें गलतफहमी हो गई। पूजा डार्लिंग हमने का कही, तुमने अच्छे से सुनी नहीं है। हमने सुन ली, ठीक है, तुम ज्यादा जा चतुराई नहीं बताओ। हमने जा कही कि पूजा करो डार्लिंग। अबे तुमने आती गई ना अगरबत्ती से, पूजा हुआ कर लो, अगरबत्ती जैसे हो गई, आरती हो गई। हमें लगो तुम कोनो और से कह रहे हो। अरे तुम्हें तो शक देखो, जब शक, शक पड़ो। पूजा करो डार्लिंग, जा कही हमने, पूजा हुआ कर लो, जा, जा। हाँ। पूजा हुआ कर लो। हेलो, आ रहे हैं, तुम गलत टाइम पे फोन लगा दी, तब मैं बैठी थी शौचालय में। अरे। कहाँ से आ रहे? अरे तुम्हें पता तो है कि ड्यूटी क्या है, 15 घंटा की। अच्छा, तुमने हमें पागल समझ रखो? पागल कहाँ समझ रखो? अगर तुम्हारे ऐसे ही ढंग रहे ना, तो सीधा हमने अपने भाई के यहाँ फोन लगा। अरे है ना? भैया, भैया यहाँ फोन नहीं लगा हमने बिल्कुल। तुम ज्यादा ना करो करे हमारे लोग, बहुत पागल। अच्छा, हमें जो बताओ, 15 घंटा की ड्यूटी नहीं करें तो अपन खावे कहाँ से मिले? तुम्हें ये झुमका कहाँ से मिले पेवे ऐसे? हाँ, तो समय हमें भी जैसे सोने के कंगन कहाँ से मिले पेवे? 15 घंटा की ड्यूटी में कह दो भैया, फोन बिल्कुल नहीं लगा, चाहे हम 15 घंटा में से 1 घंटा कम कर दे, 14 घंटा जान लगे। हाँ। ठीक? ऐसे ही करने पड़े। ऐसे ही कर ले भी सो। भैया, फोन नहीं लगा मैं, लेकिन, हैं? हाँ। आइंदा से ध्यान रखियो। ध्यान तो हमारा तो कहूँ, भेजा से गुदी तो ना हुआ था, तक लोग पहुँच गई बात। ठीक है। अगली बार ऐसी गलती बिल्कुल ना हो जाएगी। अरे, बिल्कुल नहीं हुई है। ठीक है। तुम जाइए तो ना पानी तो भर ले आओ। आओ। हाँ, आरती डार्लिंग। हो रहा। जा आरती को आए, किससे बात कर रहे तुम? अरे कौन आरती मारती नोई? कौन, कबे आरती, कबे कही, कबे? तुम हमें बहुत पागल बनाओ, लगा है बस जा फोन। अरे तुम तो बैठो पहले, बैठो, हम समझा दो, पानी दो, तुम तनक में उकता जाती। ऐसी बात है, देखो, कोनो आरती नोई ना कोनो पूजा नोई। हम तो जो कहे कि तुम जैसे हमें पानी ले आओ, तो हमने तुम्हें से कही थी कि आरती कर लो डार्लिंग, आरती डार्लिंग कहाँ कही? आरती कर लो, तुमने कर लो छोड़ दो बीच को, आरती कर लो डार्लिंग, ऐसी कही हमने। देखो घर में जब लक्ष्मी आओ, जब अपन पूजा रचा करे, तब सभी को टाइम है ना, तो तुम्हें पूजा दिखाई है, तुमने अगरबत्ती लगाई है, ना कछु आरती करी है। सभी से बढ़िया गणेश जी की आरती करो, शंकर जी की करो, लक्ष्मी की करो, जय गणेश देवा, ऐसे बोलो। ठीक है। कहूँ कहूँ हमारी कर लो करो आरती। वो का बोला, अब तुम बनी अपने भैया भाई गुंडा तो बंदूक, बंदूक पे चल का सब। देखो पूजा करो भगवान की, तो अच्छो ये घर में लक्ष्मी अच्छी, अच्छी चीजें सीखो तुम। तुम्हें तो सका हो जात, कौन आरती, कौन आरती, कौन आरती से बात कर सका। चलो, तो जाओ आरती करो बढ़िया सब ऐसे। का उल्टो सीधो बकन लगा। हाँ, हाँ, बोलो, क्या हाल है? फोन लगावे। दिन भर से कहाँ गए? अब ते संझा हो जाई, आवे लो नहीं आए तो। जाई बात है, सुनने थी कि जाई ये रह गई थी कि दिन भर से कहाँ आया यार। अच्छा, दिन भर हम कोनो काम ना करे, मैं तुम्हारी ओली में पड़े आए। तो साजो है, हैं? दिन भर जाने कौन सी सौतन के जात होगी? अच्छा, दिन में भी सौतन के जात? और दिन भर रहते ही नहीं है घरे, सवेरे से निकल जात। काम नहीं करे सुन हम कछु। काम तो दिखाई नहीं हमें कितने घंटा को काम करत। अरे 15 घंटा की ड्यूटी है, 15 घंटा काम कर, अब 15 घंटा जान दो हमें। 4 बजे उठ के चले जा, 4 बजे उठ के चले जा ड्यूटी पे, ठीक है? वहीं 10-11 बजे रात के आओ, तो आज हम आ गए, तुमने फोन लगा ला सु जल्दी। हम दद्दा से बतावे कि तुम सवेरे से निकल जात और शाम के आत। हाँ, दद्दा से कह दो पहले, दद्दा मद्दा से ना कह दियो, हमने हमें बता दे। तुम्हारा कछु पता ही नहीं पड़ा। 15 घंटा पे, सीधो 15 से 20 घंटा होने पे ड्यूटी पे, ध्यान कर दो। हाँ, दद्दा से ना कहियो, ठीक है? और तो जाओ तनक पानी वानी भर लिया। एक तो थके हारे आओ, जाई टेंशन नहीं है। हाँ संध्या डार्लिंग। का कही तुमने? का कह रहे तुम? का कह रहे? का कह? संध्या डार्लिंग। अरे कहाँ हमने ऐसी कही? यही तो कही तुमने, हमने तो सुनी। अरे अब तुम उल्टो सीधो सुन लेती। उल्टो सीधो नहीं सुनी तो हमें सही सुनी। का सुनी तुमने? कि संध्या डार्लिंग कही तुमने। संध्या डार्लिंग कहाँ कही? जैसे तुमने उल्टी सुन ली। तुम्हारा उल्टो सीधो दिमाग चलने लगो, हमें लगा जाता। हमारा उल्टो सीधो दिमाग चला, तुम्हें सब पता है। हमने जा कही कि संझा करो डार्लिंग, जा कही हमने। तुमने जो कही संझा कर लो डार्लिंग। अरे संझा, हाँ तो जाई तो कही संझा कर लो डार्लिंग, जाइए कही हमने। संध्या कही तुमने, संझा नहीं कही है। अरे तुम्हें सुना पाओ उल्टो, संझा की टाइम हो गई, तुम्हें संझा को नहीं दिखाओगे संझा करने। उल्टो सुनने लगा, तो शक करने लगती तुम। वो नहीं, शक तो करना ही चाहिए, तुम दिन में गायब रहे। हाँ, मैं कहा दिन दिन भाई। ज्यादा वो कहो तो फिर नहीं को नहीं मार के क्या यार, समझ में आ रहा है। चलो, उल्टो सीधो सुना। कहो संझा तो करो, संझा की कही हमने। हाँ, ठीक है, कर। जाओ तो। मैं हमारा मोबाइल लगा दियो चार्ज पहले। हाँ। आओ तो। चलो, एक डब्बा पानी भरवा ले आओ। अच्छा, जो ही काम है, हमें का पानी भरवा ले आवे हैं। और नहीं तो हैंडपंप जितना बड़ा डब्बा थोड़ी ना हमसे उठे। ऐसे अब जे लोगन के काम नहीं हमसे कहा, ठीक है ना जी, हम कहा था जाओ भर ले आओ पानी जी, जब भरने तो हो। किस को भरवा है फिर? अच्छा, एक तो 15 घंटा की जा ड्यूटी का, ऊपर से तुम्हारा पानी भरो है। तो फिर हम काय 15 घंटा जा कौन ड्यूटी क्या कर रहे हैं अपन? काय 15 घंटा में खंती डारत? ऊ बहू ने तनक काम की कही सो काय ये मांस हल्को नहीं हो जे? अरे दद्दा, जे लोगन के काम की कह रही। तो काम या घर को, लोगन को हो चाहे कछु को हो। अरे पानी भरवे जे नल पे। तो पानी भरवे में मर रहे काय? अरे 15 घंटा की ड्यूटी दद्दा, माँ का तो ना जो काम करो ना वो करो। चलो जा चुपचाप, इतना बड़ो बाबूजी है कि 15 घंटा कर रहे होते ड्यूटी और उन्हें बहू ने तनक काम की कही, सो जो मांस हल्को भौ जा। हम लोग का कितना है, एक ने चकाचौंधी आज बहुत लगाई, तभी से। हाँ, सो? हम नहीं जाए पानी भरे। क्या परोजा चकाचौंधी सके? हम नहीं जाए। जा नहीं रहे, जा नहीं रहे। जाए, जाए, जाए। जा, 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 जा। ओ भगवान, अब का हुइए? आज तीनई एक ही नल पे। अगर बेटा कक्कू तुम पहुंचे, तो तुम्हारी बन जाने कक्कू। ईसे साजो है कि भाग लो। भर लो जीजी पानी। हाँ, बहन, का बताएं, हम तो अकेले हैं, तो हमें भरने आउत पानी। और हम तो सोई मायके में तो हमारे ते नल आते रोज, तो तुम जावे की जरूरत ही पड़त थी। तो अब जाने थे कैसे लोग बिद गए सही में। हम तो दद्दा से कह दे, सुबह हम भी तो हो यार, टप्पा लेके भर भी पानी। तो सही है, कहाँ है ये मिलवा दो। ये तो हैंगी। जाने भी कहाँ गायब हो गए, टप्पा धर के होता ही, होता ही। हम तो ये आदमी छके जी। हैं? का बताएं? सही में, ऐसे ही हो। पानी तो नहीं भरो। और का? दद्दा ने कही थी सुबह आ गए और भी भाग गए, क्यों तई, क्यों तई। अब जाके फिर से कह दियो दद्दा से, जो अंत और का। का बताएं, 15 घंटा की तो ड्यूटी कर, तो और परेशान है। अरे हमारे तो खुद करा 15 घंटा की ड्यूटी। अच्छा? हमारी भी 15 घंटा की ड्यूटी करा। 15, 15, 15। तो एक ही जगह करत होंगे। हाँ, सही कह रहे। ऐसो ना होवे कि तीन जन के पति एक ही ने करवे। हे भगवान। कैसे मजाक कर रही? हाँ। ठीक है, भरो पानी। चलो, हाँ, भर लो जल्दी, काम करने, हम नहीं करने वाले, से कहना जाओ, बनाओ। हाँ। ले आओ। तो देखो। चलो जीजी, अभी नलका के बहाने अपन की दोस्ती तो हो गई। सही कही बहन। अब देखो, तुम्हारे को कछु जरूरत पड़े, हमें बता दियो, जैसे करूँ घर में शक्कर खत्म हो गई, पत्ती हो गई, कप, हमें बुला लियो, हम आ जाए। हाँ, ठीक है। हाँ। हमें बुला लेंगे तो हम भी आ जाए। हाँ, अब तुम्हें भी कछु चीज की जरूरत पड़े ना, तो हमें बुला लेंगे। हाँ। ठीक है? हाँ। अब तो ठीक है, ठीक है, ठीक है वो। बहुत ही अच्छा हो, अपन की दोस्ती हो गई। हाँ, अब भर लो जल्दी पानी। हाँ, जल्दी, जल्दी चलाओ। नलका और तेज तेज बोला। और इनकी तो दोस्ती हो गई है। अगर इनकी दोस्ती हो जाए बेटा कक्कू, तो तुम तो बिना मौत के मर गए। फिर इके घर उने, उने ऊके घर जाने। अच्छा, दोस्ती तो बहुत बेकार है। अगर ऊके ते कौन ने तो होने तो या बुलाउने, और ऊके कहूँ में मेहंदी लगाउने तो या बुलाउने। तो बेटा कहूँ तुम्हें भी जाने। या तो आफत है। ये दोस्ती खत्म मिटाउने आए, इनकी दुश्मनी तो करवाउने आए। कछु सोचने तो आई को। तो जाके विनोद खां भी बताऊँ, इको कछु निपटारा तो करने ही आए। काहे तुम कहाँ गए थे? कब है? अभी जब तुमसे कही थी पानी भरो, अभी चलो, तुम उते छोड़ के भाग गए डब्बा बीच रास्ता में। अरे अब आफत बित गई थी, तुम्हें का बताइए। हम कितने परेशान भए पानी भरत में। अरे पानी वानी तो चलो जे, भर जे, आज नहीं तो कल भर जे, 1 घंटा बाद भर जे, दो दा भर ले, लेकिन जोन आफत हमें बित गई थी, वा निपटावा बहुत जरूरी हती। पूरा मोहल्ला की औरतों के सामने कितना बड़ा शर्मिंदा होने पड़ो हमें। उनसे हमने कह दी भी, "अरे पानी भरो", अभी तुम होते हते ही ना पीछे, हमने मुड़ के देखो। अरे तो ऐसी तो होत ही हती, उनमें का है? अब तुम्हें का बताइए, हमें ऐसी आफत बिती, साहब को फोन आओ तो बोले तुम जल्दी आओ, अपनी गोदाम में आग लग गई। अब बताओ, नौकरी से निकाल देते भी अगर नहीं जाते टाइम पे तो। हाँ, जो तो सही कह रहे। कर ले देगा, इनने आग ये लगाई, हम तो तुरंत भगत गए, हमने डब्बा छोड़ो। और पानी तो ऐसी जगह जब चाह भर जाए, आज नहीं तो कल शाम के 1 घंटा बाद दो दा भर ले तुम, है कि नहीं? हमें नौकरी ना चली जाए, तो मैं तो तुरंत भगत गओ फिर। ई चक्कर में डब्बा छूट गओ। हाँ, वो तो अच्छी हमारी दोस्ती हो गई उन से। दोस्ती हो गई? हाँ। उनसे काहे दोस्ती कर ली? जो मोहल्ला की बाई हैं, बहुत बेकार है, उनके संग बिल्कुल संगति नहीं करने। नहीं, वे तो अच्छी हैं, वे संध्या आ भी रही है तनक देर से। कितई आ रही? ऐसे ही घरे, हमने उन्हें बुलाओ तो। अरे, कीने कही थी बुलावे की? हमने उनसे कही थी घरे आ जाइयो हमारे। अरे, तुरंत दोस्त बन गई, तुरंत घरे आउन लगी, जो कीने कही थी घरे? वे कह रही थी उनसे मिलवाइयो अपने से, हमने कही ठीक है आ जाओ। कितने टाइम आने उन्हें? अब यहाँ 4-5 मिनट में। अरे तो मूं तो जाने तनक काम। तो कहाँ जा रहे सो? इतई बैठो, तुम्हारी से तो मिलवाने हैं हमें उन्हें। हमने तो मिलना। हम नहीं मिला तो हम तनक काम है, हमें फिर मिल लेबे। अरे यहाँ तनक बैठ जाओ, 5 ही मिनट में तो आ रही हैं, कौन टाइम लगने? अरे तो हमें तनक काम आ गओ, बहुत जरूरी तनक तई काम है मोहल्ला में। ठीक है, तो फिर तुम हो आओ, तुम आ जाइयो जल्दी पर। हम आ जाबे, लेकिन खातिरदारी में कौन कमी है, चाय मा पिया दियो, ठीक है? हाँ, ठीक। हम जाए हैं। हाँ। जा रहे हैं। आओ जीजी, आओ जीजी, बैठ जाओ। अरे, आओ, आओ। आ जाओ, बैठ जाओ। अच्छा, कैसी हो? और ठीक है, तुम बताओ। हम तो ठीक है, तनक देर और पहले आ जाती तुम तो, वे मिल जाती तुम्हें। अरे, वो हम बताए, हम भूल तो गए थे तुम्हारा घर। अब इन्हें कर गए 2 मिनट पहले, हमने खूब रोकी, वे रुके ही नहीं है, कह रहे थे हमें काम आ और है। अरे, कछु नहीं है, अब तो मिलता ही जरा तरह हाँ। अपन हो। जी, कौन है जीजी तुम्हारी? जी, हमारी बहन है। ऐसी रहती, लड़कन जैसी तो लग रही वे। अरे हओ, तो हम ये देखे नहीं ना, हम झांसी की आए, ओते कछु नहीं है, मोड़ी मोड़ा बन सका, मोड़ा मोड़ी बन सका। साड़ी नहीं पहनती जीजी तुम? अरे यार, तो मैं कंफर्टेबल फील नहीं होता मैं। अच्छा, तुम ऐसे ही पहनती? हओ। तुम्हारे तो कोई रोकत नहीं है? अरे हमारे तो कोई है ही नहीं है, हम और वे ही हैंगे, और जे अबे हाल आ गई हैं। अच्छा, तुम अपनी उनकी फोटो तो दिखाओ तनक। हाँ, ये हम तो नहीं लिया मोबाइल, दियो अपना फोन दियो। अरे, फोटो दिखा देता तो गड़बड़ी हो जाए। कुछ तो करने आए। फोन लगा दो। अरे जीजी, फोटो दिखावे से पहले उन्हीं को फोन आ गओ। कितनी लंबी उम्र है कि रुकिए, तनक बात कर ले हम। हेलो, हाँ। हाँ, किते हो तुम, का कर रही हो? हाँ, वो हम ना अपनी सहेली के ते आए थे, आरती के ते। अच्छा, तुम सहेली के बैठी हैं, हम घरे बैठे हुए। ना तो कर लगती तुम्हें, टेम नहीं है, टेम नहीं है, 15-15 घंटा की ड्यूटी कर रहे। अब टेम है, अब घरे बैठे तो तुम बिल्कुल आ नहीं रही घरे, हैं? तुम दूसरे के घरे बैठी। हम कह रहे बिल्कुल 2 मिनट के अंदर घर आ जाओ चाहिए, अंदर तुम जानियो। जब 15 घंटा की ड्यूटी, हमने 24 घंटा की कर दी, फिर कभऊँ घरे ना आवी। सुन लई, सीधे से आ जाओ, बिल्कुल 1 सेकंड नहीं गवाइयो, सीधे से घरे आओ जल्दी फटाफट। हाओ, हाओ, आ रहे, आ रहे, कि तुम नहीं करना तुम्हें 24 घंटा। रुक जाओ, आ रहे, आ रहे, आ रहे। चलो जी, जी, मैं अरे जा रहे हैं। जाओ। अरे मैं कह रहा कि अगर तुम 2 मिनट में घरे नहीं आई तो हम 24 घंटा की ड्यूटी कर लें। ठीक है, तो फिर चली जाओ, कोई दिन आई नहीं है। हाँ, हाँ, चलो बहने, जा रहे हैं, आइयो, आइयो। तुम आइयो अबे। हाँ, ठीक है, हाँ, हाँ। हाँ जानू, अरे तुम्हारे बगैर बिल्कुल बेकार ही तो लगत राम दई। सुनो तो, हम पापा रात घरे सो हम अब ऐसी जगह बैठे कि तुम्हें बता दूं, सही बात करें हैं। हाँ, तो हमने कौन तुमसे मना करी कछु चीज? अपना जो कछु चाहे सो दे देबी तुम्हें। अरे, बताइए हमने। हम तो कब से फोन लगे लगावे। रुकियो, लगाई थे हम, तन रुक जाइयो भैया। कहे थे, ई में बैठ के बात करती मैं। हाओ। कहे जो काम करे तो वही मैं कर लूँ। पापा हरे रात आर सो हम ते लोग के तो आज बात करें। तो लेटेंगे मेरा तो बात कर, काहे भीतर घुस के? कहाँ लुक जाइए बताओ तुम? मैंने कही भैया ये देखे ना दूर से। तो तुम्हें ते काहे आ गए, तुम्हें का जरूरत है? एक काम है। का हो गो? सुनना है। हाँ। समस्या बित गई। तीन की तीन जो है, तीन की तीन जन की हो गई दोस्ती। अब बे उगे है, बोला बे उगे है, आज मार से बचे आज। हाँ, सही में। उन्हें कैसे पता चल गो? अरे नल पे दोस्ती हो गई तीन जन की। ये तो है। और नल पे रोज इन्हें संग पानी भरे जान लगी अब। आज तो घर आ गई थी एक। न्याव करवाने तो हमारे अच्छो प्लान है, अच्छो, अच्छो, बढ़िया ले। अरे ससुर के तो प्लान के चक्कर में बत्तीसों ब्याह होगा तो अब की तो प्लान के चक्कर में पैसों का पता चौथा हो जाए। अरे यहाँ सुनोगे, अच्छो है ई बार को। हमें तो प्लान को नहीं है ठिकानो। सुन तो लो ता। सुनाओ। जा, सही कही। आओ, ऐसे में बात बन जे है। चल, चल, तो तैं काम पे लग जा पहले, ठीक है? मैं जा रहा हूँ अबे, और तुम नहीं पे तीन जने। आओ, आओ, चलो आओ। आज देखा हम। और जिज्जी, और बताओ। क्या बताऊँ यार, तुम्हें क्या बताऊँ? अरे आरती डार्लिंग। तुम आ गए आज बिना बुलाए? आ गए, तुम आज तो हमें भूल ही गई क्या पिक्का लेके हमने कौन सी आरती डार्लिंग? हैं? तो क्या कह रहे तुम? देखो बात। दिमाग खराब है क्या तुम्हारा? क्या कह रही हो तुम? दिमाग खराब तुम्हारा है और तुम्हारा और पहले होगा, तुम क्या कह रहे हो? अरे तुम आओ को, कैसी बातें कर रही? तुम हमें भूल गए। हमें का पता, कहाँ की बात है? ठीक है, हम उनसे बात करें, बात करन दो, तुम क्या कह रहे हो? कैसे उनसे बात कर रही? बहन, तुम कहाँ की आओ? हम नहीं चीन्हत तुम्हें, कहाँ की आओ? भैया, तुम्हें चीन्हत नहीं है तो तुम कैसे कह रही? वो आए ने, तुम हमें तो बताओ। जी, सहेली हती, नल में मिल गई पानी भरने। भाड़ में गई ऐसी सहेली। और तुम जो उनसे कह रहे हो, मुझे जो बताओ। भी तुम्हारे चीन्हत नहीं। ठीक है? तो पागल हुई के भी हमारा नाम ले, तुम्हारा तो नाम ही नहीं ले रही है। अरे जीजी जी, तुम्हारे पति नहीं तो हम आए हैं, तुम क्या फालतू के बकवास कर रही हो? तुम काहे ड्रामा कर रही जीजी? तुम जो बताओ, हमारा नाम लेता है बेके, तो नाम लेने से का हो रहा हो? तो तुम कैसे कह सकती जीजी, बताओ तुम? कौन सा कह सकत नहीं, हम ही के आए। भी हमारे पति है जीजी। अरे हम आए हैं। भी हम आए हैं। वो तो पता, हम आए हैं बे। तुम पागल हो गई क्या? देखो जीजी, दो ही जने अपनी अपनी बकवास बंद करो। जो हमारे पति आए, हैंडसम लड़का देखो नहीं है, पति बनावो शुरू कर दो। अरे ओ मोरी माता, तुम को आओ? तुम तो हमें भूल गए। अरे हम नहीं चीन्हत तुम्हें, तुम आए आती तुमसे कही थी कि ना उनसे दोस्ती ना करियो। देखो लाइन लगी ने। तुम सही है कह रहे जी, तुम्हें देखो कैसे नाटक कर रहे। तुम्हें घाय का समझाई थी, कह रही थी मोहल्ला में कोऊ से दोस्ती नहीं करने। अब देखो, अब देखो तुम। हाँ, सही कह रहे, तुम अपना अपना बनाने लगी। हाँ। चलो, हमें तो एक भाषण के रुकने नहीं कहा, हम अब जाए। और तुम सीधे घर रही हो, इनसे दोस्ती ना करियो, बिल्कुल हमने बता दिया भाई। हाँ, हाँ, ठीक है। हम क्या करें इनसे? रुक जाओ, अब हम नहीं बुला रहे। हाँ, बुला लो तुम, देखते हैं हम भी। बुला रहे। बुलाओ भाई। जल्दी छेड़ दो, जल्दी करो, जल्दी। हेलो। यहाँ डाल। अरे हेलो, हाँ, आ रहा है, आ रहा है, आ रहा है। आ रहा है, आ रहा है, एक ही मिनट में आ रहा है। जा, जल्दी, जा, जल्दी। हाओ, हाओ, तुम जल्दी आओ इधर। हाओ। अब आ रहे हैं, रुक जाओ अभी। अब पता चलो जा रहा कोई, को की को है, को की को नहीं। हाओ, ठीक। आ रहे हैं, रुक जाओ। हाँ, मेरी संध्या, क्या बात है? काय? तुम अब भाई तो गई थी और अब आ गई थी जल्दी। ये कौन? वे हमारी सहेलियाँ हैं। तुम्हारा दिमाग तो नहीं है खराब? अभी तुम गई थी डब्बा रख के। सुना, सुना भाई, ढंग से बोलो तो ना, हम लोग तुम्हें चीन्हत ना, कछु तो मोसू कर लगे। अभी तो तुम डब्बा रख के गई थी। हाँ, जल्दी बोलो तुम का के। क्यों रखे हैं? तुम हमें पहले भी आए थे का? अरे यार, हम तो अब चले आए ड्यूटी से, तुमने फोन लगाओ तो हम तुरंत चले आए। यानी कि इनके पति भी का तुम्हारे जैसे लगत के समझ आओ। अरे हमें तो समझती नहीं है, इनको ना ना घुमा रहे, जो बताओ फिर। हमें नहीं है कोऊ से मतलब, तुमने फोन लगाओ तो हम सीधे चले आए। अब तुम्हें जो ही ड्रामा करने हो तो करो फिर। आओ। आओ। मुझे तो कह रही हम आए हैं, अबे तुम्हारे के जैसे तो एक और आए थे। ये कौन है? तुम्हारी दोस्त है। तुम्हारी दोस्त। किने कही थी तुमसे कि इनसे दोस्ती करियो? यार तुम्हें ये घर का फोन लगी कि नहीं फोन लगी? फोन लगी? आओ। हाँ। ये कौन है? बेबी हमारी सहेली। कर लो, इनसे कर लो तुम दोस्ती पहले। अब नहीं करे ना, हमें पता नहीं है तो कि जो रही ऐसी हुई है। हाँ, तो हम इधर 1 मिनट नहीं रुक सकत अब, ठीक है? आओ। बहुत बेइज्जती होगी, ये नाटक होगा। हम सीधे घर मिल रहे, ठीक है? इन्होंने यहाँ से दोस्ती बंद कर दो, इन नल पे पानी भरवा बंद कर दो, ठीक है? आओ। आओ तो। हमें पता नहीं है तो कि तुम्हारी ऐसी हुई ना। तुम तो हो बड़ी साजी, हम तो नहीं साजी हैं। बहुत साजी। आओ। दूसरा के पति है, अपना पति वो तो पता है, तुम हमारा घर फोड़ रही हो तुम। हम काय फोड़ रहे हो, आई ना थी। अरे यार, हमें तो जो समझ में नहीं आवता, जौन जी अबे आए थे, वे तुम्हारे पति आए और इनके पति आए, तो हमारे पति कौन आए? हमारे पति भी तो तुम्हारे जैसे हैं। अरे, तुम्हारे जैसे नहीं, अबे हम इनके हते और ना इनके हते। हमें तो कछु समझ में नहीं आवता। अच्छा, इतना तुम्हें वो हो रहा तो अपने उन्हें बुला लो, हमें भी देखें। हाँ, तो बुलाओ थे ना, हाँ, बुलाओ। तो बुला। हमारे पास तो फोन है नहीं है, तुम ही दे दो अपना फोन। लो जो है, लो। लगा। हम भी तो देखें। अबे बुला रहे हैं। बुला। हेलो। हाँ, हेलो, कहाँ हो तुम? अरे, नल पे। हाँ, आ रहा, 2 मिनट में आ रहा। अरे, अब भाई हाल आ रहा है। लो, लो, पैरो, पैरो। जल्दी, पैरो। लो, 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 डारो ही में हाथ। लो, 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 जल्दी जाओ। लग तो नहीं गई है तो? हाँ, हाँ, लग गई। लगी, चलो, जाओ, चैन लगा लेना, अब टी शर्ट पहनी थी ना। आओ। तो हम बहाने बना दे। हाँ। जल्दी जाओ, पता नहीं यार, कछु खा। अरे हाँ, हाँ, कर दे। देखेंगे थी, हाँ? आओ, आओ, जाओ। हाँ। पूजा। आ गए तुम? आ गए, जब तुमने बुलाओ तो हम ना यहाँ पे को आए, बता। बड़ी जल्दी आ गए, है ना? अरे, अब साहब है हमारे, ऐसे आओ नहीं, जब तो तुमने फोन लगा दओ तो आ गए। जो बताओ, की के मोबाइल से फोन लगाओ? इनके फोन से लगाओ, और तुम जो सब छोड़ो, पहले हमें तुम जो बताओ, तुम इते दो बाईं आए हो। अबे कबे आए हम? कबे आए हम? कबे आए? तुम कैसी बातें कर रही हम? अरे हम अबे ऑफिस से चले आए, तुम कैसी बात कर रही? तुम हमें पागल बना रहे हो। हम तुम्हें कहाँ पागल बना पे? जे को आ? ये हमारी सहेलियाँ हैं। हो नहीं, सबको पागल बना, तुम अबे हला दी तो तुम हम, ये हमारे पति, ठीक है? तुम हो पागल। अरे, हमारे पति, ठीक है ना? तुम अरे, तुम चला निकलो। ओ, हेलो बहन, ओए। हमारी घर वाली का एक शब्द नहीं बोली, हमने अबे बता दिया, मैं नहीं सुन सकता। को आओ तुम? और तुम? पागल हो गए क्या तुम? अभी ना आए थे। अरे। तुम इनके पति कैसे हो सकत? ओ भाई, ओ भाई, तुम जो इन्हें डांटे, हमें डांटे, तुम आओ को? तुम कैसी बात कर रहे हो? अबे तुम आए ना इतना देर पहले। हमारी घर वाली का एक शब्द नहीं बोल सकत, ठीक है? अच्छा, हमने कह दी। तो हम को आए बे तुम्हारी घर वाली? अरे हम नहीं जानत, ये को आए तुम्हारी, हमें जो बताओ पहले। हमारी सहेलियाँ, हमें बेवकूफ थे जो इन्हें सहेली समझ अरे तुम गए हो, हमने तुम्हें कह दिया समझाई, हमने तुम्हें कह दिया समझाई कि ये मोहल्ला का बिल्कुल नहीं बनाना सहेली। सही कहत थे तुम। सही कहत थे, बिल्कुल कोऊ के दोस्ती ने, कोऊ के संगत में नहीं आउने। पागल आगल हो गई जी। अब बहुत अच्छा लग रहा है, तमाशा बनाई जी, हैं? और का ऊपर से अपनो पति बना रहे हैं। अरे तमाशा हम और नहीं बना रहे, एक मिनट, ए। तुम रहन दो, तुम जाने बना रहे। हमारी सुन लो, एक मिनट, घर वाली का एक शब्द नहीं बोल रहे, हमारी सुन लो तुम। आज के बाद इनसे अगर दोस्ती लगी तो तुम जानियो, घर छोड़ के भाग जाबी हम। हम जा रहे हैं, अब इनसे बिल्कुल दोस्ती खत्म कर दीजियो, ठीक है? एक नंबर की चुड़ैल। दूसरन को घर को फोड़ रही, शर्म नहीं लग रही? अरे हम नहीं फोड़ रहे, तुम यहाँ फोड़ रही। हम तो बहुत अच्छे हैं, हम तो हैं ही अच्छे। आओ। काय, का भओ? चल विनोद, बन गओ काम, ऐसी नहीं आओ भाई तीन जन की, हाँ। तो बाबू जिंदगी में नहीं बन सका। सही बताइयो। चल यार। अच्छा रहो ना। आओ, आओ। आओ। अरे, जो का चक्कर चल रहो तू? अब बताओ हम सब। अरे तुम करो, करो, तुम भी करे करो, हम ना करें, तुम करो, तुम होशियारी दिखा रही हो। अरे भुजाऊ है, वो कहला नहीं तुम्हें। ये देखो, ये देखो, तुम्हारे हैं वे, जा सेट पे के आए थे, तुम्हारे हैं, जा, तो तुम्हारे जा। भैया, ये तो जो तीन नन्ना वे, एक ही है, एक ही। जो का चक्कर आए। तुम्हें पागल बना है। अब रुक जाओ, चलो घरे देखा तब। चलो। चलो। हाँ भैया, हाँ? अब सही रहो? अरे नामी। अब हमें लगा जिंदगी में इतना खुशी आए। अब तुम लड़ाई हो गई, अब का कौन छू होने यहाँ है? आओ, तो आओ। तीन जन के मैंने आओ, का भाई दे। और का? आओ। अब हमने अच्छी प्लान ना दो ना। हाँ, बढ़िया, बढ़िया। ऐसा प्लान ना दे, को पैसा दे दे ऐसे। सही बात है, सही बात है भैया, सही बात है। अरे। हाँ, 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 दादा। हमने का समझाई थी तुम्हें? का समझाई थी? का समझाई? का समझाई थी? का समझाई? हमने का कही थी कि अगर हमारी बहन को दुख दे तो हम छई की छई उतार दें। समझ में आई? अरे अब बोलो का करें? उतार दें छई की छई। उतार दें। जब तुझसे कही, जो कया तू पूरे गांव में नाक कटवावे लगो, इज्जत खराब करवा दई। काने जो कया सुन रही गांव में, एक जमाई और तीन घरवाई, तेने तो पूरी इज्जत मोरी थू थू करवा के धर दई गांव में। देख रहे एक सामे बाव आदमी तो पे इकट्ठा होगा, बार बार। अरे भैया, एक जमाई और तीन लुगाई, एक जमाई और तीन लुगाई, इत्तो दादा बन गओ, दादा के सामने। तुमने हमें बहुत धोखा दे लिया, बस अब हमें सब पता है। दादा की जाने धोखा दो तुमने, दादा की जाने धोखा दो। अरे, एक मिनट, एक मिनट, सब चुप, सब चुप, कोई नहीं बोले। पहले हमारी एक बात सुन ली जाए, फिर चाहे तुम गोली मार दियो, फिर चाहे तुम हमें माराइयो, चाहे तुम फुकनी मार दियो, हमें कोई टेंशन नहीं। पहले एक दार हमारी बात सुन ली जाए, ना तुमने शुरू में सुनी थी, ना तुम अब सुन रहे हैं। कहो, कहो, का कह रहे तुम, कहो। हमारी पहले पूरी बात सुनी जाए, तब हम बताएं पूरी सच्चाई का है का। जब हम वहां से आए थे तो कहे हमें अपने ब्याह करबे की, हमें बताओ अधिकार नहीं है का? तुमने हमारा बचपन में ब्याह कर दो, हमसे पूछी थी, हमें का पता बचपन में कब ब्याह कर दो। हमने अपनी पसंद को ब्याह करो में हमने कौन गुनाह करो का? हम अपनी पसंद को ब्याह करके ले आते इनके संगे, और तुमने हमसे बिना पूछे हमाओ बचपन के संगे कर दओ तो। हमसे पूछी थी, ऊ दिन हम कह रहे थे आपसे कि हमें एक बात कहने दद्दा, हमें एक बात कहने, तुम क्या कहते, बिल्कुल चुप। हमने जो फैसला कर दिया सो कर दिया, कोई बात नहीं सुनने तुम्हारी। हम जाई बात बताबा चाहते कि हमने ब्याह कर ला, लेकिन तुमने नहीं सुनी हमारी। सुनी थी? अब इन्हें, जे हमारे दोस्त कहा जे, इनने, अरे विनोद। एक मिनट पहले सुन लो, इनने इन दादा से कह दई कि कक्कू करे ब्याह तुम्हारी बहन से। या तुमने हमसे पूछी थी कि हम शादीशुदा है कि नहीं? जब तुम ब्याह करवा रहे थे, जब सर्टिफिकेट बनवाए थे मैरिज के, जब तुमने हमसे पूछी थी कि कक्कू तुम पहले से शादीशुदा हो कि नहीं है? एक लफ्ज नहीं तुमने बोलन दओ हमें। तुम कहते बिल्कुल चुप, गोली मार दें तो ब्याह का, गोली मार दें तो ब्याह का। हम का कहते बताओ, उस समय पे हम का कहते? हमारी मजबूरी हती जो उनसे तीन तीन हो गई, हम थोड़ी चाहते कि ऐसो हो जाए। अगर इमें हमारी कोनो गलती हो तो हम कहते तुम गोली मार दो और तुम हमें घर से निकाल दो और तुम हमें फुकनी मार दो, बिल्ला मार दो, बाड़ा मार दो। बेटा, इमें गलती को नहीं, गलती है तो परिस्थितियों की, और ऊ में कछु गलती हमारी। ऊ दिना हम जान रहे थे कि तुम हमसे कछु कह नहीं पाए हो, और हमने तुम्हारी बात नहीं सुनी, सो जा गलती। अब हमारे ख्याल से तो जो कछु हो गओ, सो हो गओ। हमारी राय जा है कि अब तीनई जो बहुएं हमारे घर में आती हैं, सो उन तीनई जनन के संगे रहो और निभाओ जिंदगी भर। काहे, राजा दशरथ के भी तो तीन रानियां हैं, कैकई, कौशल्या और सुमित्रा। ईसे हमारा विचार जो है कि इन बहुअन के संगे निभाओ। काहे बेटा, तुम औरन को कछु परेशानी तो नहीं है? बता, बता, बता। तो मिलजुल के रखो। ठीक है बेटा, और तुम्हारा घर है और जो तुम्हारा